हाँ जी। ओला झांक के देखथे, जमीन के अंदर सुरंग मार्ग बने रहय। हाँ। अउ रास्ता ला देख के कहिथे, मैया, हमन रास्ता जाबो, जाबो कइसे? ये रास्ता ल कइसे जाबो दाई, ये तो अड़बड़ अंधियार अउ गड्ढा हे मैया, कहा। कृष्ण भगवान माता कुंती ल बताए, तब ओला गुरु के याद आए। हाँ जी। ए पांडव मन गुरु कब के बनाए रहिस हे अउ आज अतका बढ़िया के करत अपन गुरुदेव ल तो देखो भुला गे। कोन जनी भई कब के गुरु बनाए होही ते अपन गुरुदेव ल भुला गे हूँ। अरे लाख भवन में आगी लगे रहिस हे। हाँ जी। त लाख भवन में आगी कोन लगाए रहिस जानथस रागी? लाख भवन में आगी ते तेली मन ह लगा हे। तोर बबा मन लगा हे। ये मोर ददा बबा ल मत उठा, जेन ला हम सुने तेन ला बतावत हन गा। तहूँ यहाँ तेली मन ला बदनाम झन कर रागी। कोन गाँव में? इही गाँव बड़ बड़ तेली हे। तेहा उरकुरा में तेली कहिथस, तेली के नाम हे नहीं हे यहाँ गा। त ये गाँव सब हे तेली मन कहाँ रे? यहाँ पूरा साहू के बस्ती बसे हे भैया। अरे तेली अउ साहू एक ही होथे अड़हा। नहीं होवय, जेन ह अपन आदत ला सुधारे रहिथे तेन ला साहू कहिथे, अउ जेन ह अपन आदत ला नहीं सुधारे रहे तेन तेली तेली रहि जथे गा। अरे वइसना बात नहीं हे गा। त? लेकिन अलग-अलग बतइया मन अलग-अलग बताथे। हाँ जी। कोनो कहिथे कि लाख भवन में आगी पुरोचन नाम के पंडित लगाए रहिस हे। हाँ। कतको झन कहिथे लाख भवन में आगी खुद भीमसेन लगाए रहिस हे। हाँ जी। अउ खड़गान वाले मन कहिथे कि लाख भवन में आगी ये तेली मन लगाए रहिस हे। हाँ, तो खड़गान वाले में ले सुने रहेन तेने याद आई तक कही परेन भैया मोला। लेकिन मैं बताहूँ ते मैं। हाँ जी। वो लाख भवन में आगी ना भीमसेन लगाए, ना पंडित लगाए, ना तेली मन लगाए। हाँ, कोनो आगी नहीं लगाए। चूल्हा के आगी ना रेंगा जाक लग सोई। अरे, वइसना नहीं लगे रागी। त? वहाँ 12 बजे रात्रि के समय राजा दुर्योधन आए हे। हाँ जी। अउ राजा दुर्योधन आके द्रोण से निकालन लागे भैया मोर, ने धनुष में संघर्ष खावे भाई। निकालन लागे भैया मोर, अपने धनुष में संघर्ष खावे भाई। सनग जमावत हवे भैया मोर, अपने जमावत हवे भाई। राजा हवन तारे हवे भैया मोर, अपने सनग जमावत हवे भाई। 12 बजे रात्रि के समय राजा दुर्योधन आए। हाँ जी। अउ लाख भवन में अग्नि बाण चलाए। हाँ। तब जाकर के लाख भवन में आगी लगे। हाँ जी। पांचों भाई पांडव अउ माता कुंती वो लाख भवन में विश्राम करत रहे। उहें आराम करत रहय उमन जब आग के लेंटर गिरे, हाँ। तो धर्मराज उठ गे, अर्जुन उठ गे, नकुल सहदेव उठ गे, अरे माता कुंती भी उठ गे। हाँ जी। लेकिन भीमसेन भर नहीं उठे रहय। हाँ, आगी के लेंझा ओकर ऊपर नहीं गिरत रहिस होही गा। जानत हे भीमसेन नहीं गिरो। तभे त नहीं उठत हे वो ह। अरे भीमसेन घोर निद्रा में पड़े हे। हाँ जी। जब माता कुंती देखे, हाँ। माता कुंती देख के कहिथे, बहिनी, आज मोर चारों झन बेटा मन उठ गे। हाँ। अउ मोर बेटा भीमसेन भर नहीं उठे कहिके, वो अपन बेटा भीमसेन के महल में गे। हाँ। जाके अपन बेटा भीमसेन ल उठाथे। हाँ जी। जब भीमसेन माँ के आवाज सुनथे, हाँ। वो भीमसेन के पिटा के उठे। हाँ जी। अउ माता कुंती कहिथे, मैया, आज 12 बजे रात्रि के समय दाई, हाँ। तोला ते का दुख परे जेमा ते मोला उठावत? हाँ। माता कुंती कहिथे, बेटा, अग्नि देवता चारों मुड़ा घेरत घेरत आवत हे। हाँ जी। ते जल्दी उठ, हमर बचे के उपाय खोज भी। हाँ। भीमसेन कहिथे, लाख भवन से बचे के उपाय मैं नहीं बता सकत। हाँ जी। ये उपाय हमर भाई सहदेव बता सकथे। सहदेव ह बता सकथे मैया, पंचांग ला तो उही धरे हे दाई। सहदेव कहिथे, भैया, जल्दी तोर पंचांग ला खोल के देख। हाँ जी। जब सहदेव पंचांग ला पत्ता पलटा के देखथे, हाँ। त एक ठन बड़े से खंभा दिखाई दे हे। हाँ। कहिथे, भैया, ये मोर पंचांग में मात्र मोला एक ठन रास्ता दिखाई देवत हे। हाँ जी। मोला बज्र के खंभा दिखाई देवत हे। हाँ। अउ भीमसेन बइठे कस उठे। हाँ जी। रागी। हाँ। अउ चारों मुड़ा लाख भवन में बज्र के खंभा ल खोजे हे। हाँ। काबर कि लाख भवन में एक ठन भर खंभा नहीं गड़े। लाख भवन बने तेन कोनो ईंटा पत्थर के नहीं बने, अउ लाखे लाख खंभा खंभा में खड़ा होय रहय वो ह गा। अउ वो भीमसेन हा खोजते खोजते एक ठन बज्र के खंभा पाए। हाँ जी। अउ भीमसेन हे तेन हा, ये उठा हमें गा, अब मारत हवन भाई। अब मारत हवन भाई। बज्र के खंभा भैया, मारत हवन भाई। अब बज्र के खंभा भैया, मारत हवन भाई। माता कुंती कहिथे, बेटा, अग्नि देवता चारों मुड़ा घेरत आवत हे। हाँ जी। अपन प्राण ला बचाना हे त हमन इही रास्ता से आए बर लागही। हाँ। तब पांडव मन जल्दी जल्दी में अपन प्राण बचाना हे सोच करके जेन जमीन के अंदर सुरंग मार्ग बने रहय, हाँ जी। वही मार्ग से निकल के फिर आगे बढ़े। हाँ। तब पांडव मन लाख गांव से निकल गे रहय। हाँ। फिर भी वो पांडव मन ला अग्नि देवता नहीं छोड़े रहय। हाँ जी। जावत जावत बीच रास्ता में नदी मिले। हाँ। माता कुंती कहिथे, चलो बेटा, एक गंगा में डुबकी लगा लेथन। हाँ जी। अगर गंगा में डुबकी लगाए से हमर अग्नि देवता छोड़ दे, छोड़ दे। हाँ। अरे पांचों भाई पांडव और माता कुंती गंगा में डुबकी लगा दे। हाँ जी। फिर भी पांडव मन ला अग्नि देवता नहीं छोड़ी। अग्नि देवता ओकर पीछे पड़ गे हे भैया। त माता कुंती अपन बेटा मन ला धर के गंगा किनारे में सोचत बैठे हे। हाँ। अब हमन का उपाय करबो, तब हमर अग्नि देवता छोड़ही। हाँ जी। ए, आगे बात का होवत हे? का होवत हे? कृष्ण भगवान रुक्मणी सत्यभामा तीर में बैठे रहय। हाँ जी। त माता रुक्मणी भगवान के चरण ल छू के देखे। हाँ। त अड़बड़ गरम गरम लागे। हाँ जी। माता रुक्मणी कहिथे, कन्हैया। हाँ। आज तुंहर चरण में छू के देखत हंव। हाँ जी। त अड़बड़ गरम गरम लागत हे। कइसे तुमन ला बुखार धर ले का कन्हैया कहितो? बुखार धर ले हे कि नहीं? गरम गरम लागिस होही त गा। अरे। हाँ। कृष्ण भगवान कहिथे, का कारण से अतेक गरम हे ना? हाँ जी। कृष्ण भगवान कहिथे, मैं का बताओं रुक्मणी? हाँ। पांडव मन मोर परम भक्त हरे। हाँ जी। पांडव मन के लाख भवन में आगी लगे हे। हाँ। लाख भवन से निकल करके जाके पांडव मन गंगा में डुबकी लगा डरे। हाँ जी। फिर मोर भक्त पांडव मन ला अग्नि देवता नहीं छोड़त हे ना। हाँ। तो पांडव मन के आधा अग्नि ला मैं ह खींचत हंव। हाँ जी। अब तेकरे सेती मोर शरीर हे तेन हा अड़बड़ गरम हो। हाँ, भैया। मणि, वो पांडव मन के आधा अग्नि मैं खींचत हंव, वही कारण से मोर शरीर अड़बड़ गरम गरम लागत हे। हाँ जी। माता रुक्मणी कहिथे, कन्हैया, पांडव मन लाख भवन से